श्री गंगा कवचम। द्रव्य रूपा महाभागा स्नाने च तर्पणेऽपि च अभिषेके पूजने च पातु मां शुक्लरूपिणी विष्णुपाद प्रसूतासि वैष्णवी नाम धारिणी पाहि मां सर्वतो रक्षेत् गंगा त्रिपथगामिनी मंदाकिनी सदा पातु देहान्ते स्वर्गवल्लभा अलकनंदा च वाम भागे पृथिव्यां यातु तिष्ठति भोगवती च पाताले स्वर्गे मंदाकिनी तथा पंचाक्षरमिमं मंत्रं यः पठे शृणुयाद्यपि रोगी रोगात् प्रमुच्येत् बद्धो मुच्येत बन्धनात् गुर्विणी जनयेत् पुत्रं वन्द्या पुत्रवती भवेत् गंगा स्मरण मात्रेण निष्पापो जायते नरः यः पठेत् गृह मध्ये तु गंगा स्नान फलं लभेत् स्नान काले पठेद्यस्तु शतकोटि फलं लभेत् यः पठेत् प्रियतो भक्त्या मुक्तः कोटिकुलः सः। द्रव्य रूपा महाभागा स्नाने च तर्पणेऽपि च अभिषेके पूजने च पातु मां शुक्लरूपिणी विष्णुपाद प्रसूतासि वैष्णवी नाम धारिणी पाहि मां सर्वतो रक्षेत् गंगा त्रिपथगामिनी मंदाकिनी सदा पातु देहान्ते स्वर्गवल्लभा अलकनंदा च वाम भागे पृथिव्यां यातु तिष्ठति भोगवती च पाताले स्वर्गे मंदाकिनी तथा पंचाक्षरमिमं मंत्रं यः पठे शृणुयाद्यपि रोगी रोगात् प्रमुच्येत् बद्धो मुच्येत बन्धनात् गुर्विणी जनयेत् पुत्रं वन्द्या पुत्रवती भवेत् गंगा स्मरण मात्रेण निष्पापो जायते नरः यः पठेत् गृह मध्ये तु गंगा स्नान फलं लभेत् स्नान काले पठेद्यस्तु शतकोटि फलं लभेत् यः पठेत् प्रियतो भक्त्या मुक्तः कोटिकुलः सः। द्रव्य रूपा महाभागा स्नाने च तर्पणेऽपि च अभिषेके पूजने च पातु मां शुक्लरूपिणी विष्णुपाद प्रसूतासि वैष्णवी नाम धारिणी पाहि मां सर्वतो रक्षेत् गंगा त्रिपथगामिनी मंदाकिनी सदा पातु देहान्ते स्वर्गवल्लभा अलकनंदा च वाम भागे पृथिव्यां यातु तिष्ठति भोगवती च पाताले स्वर्गे मंदाकिनी तथा पंचाक्षरमिमं मंत्रं यः पठे शृणुयाद्यपि रोगी रोगात् प्रमुच्येत् बद्धो मुच्येत बन्धनात् गुर्विणी जनयेत् पुत्रं वन्द्या पुत्रवती भवेत् गंगा स्मरण मात्रेण निष्पापो जायते नरः यः पठेत् गृह मध्ये तु गंगा स्नान फलं लभेत् स्नान काले पठेद्यस्तु शतकोटि फलं लभेत् यः पठेत् प्रियतो भक्त्या मुक्तः कोटिकुलः सः। द्रव्य रूपा महाभागा स्नाने च तर्पणेऽपि च अभिषेके पूजने च पातु मां शुक्लरूपिणी विष्णुपाद प्रसूतासि वैष्णवी नाम धारिणी पाहि मां सर्वतो रक्षेत् गंगा त्रिपथगामिनी मंदाकिनी सदा पातु देहान्ते स्वर्गवल्लभा अलकनंदा च वाम भागे पृथिव्यां यातु तिष्ठति भोगवती च पाताले स्वर्गे मंदाकिनी तथा पंचाक्षरमिमं मंत्रं यः पठे शृणुयाद्यपि रोगी रोगात् प्रमुच्येत् बद्धो मुच्येत बन्धनात् गुर्विणी जनयेत् पुत्रं वन्द्या पुत्रवती भवेत् गंगा स्मरण मात्रेण निष्पापो जायते नरः यः पठेत् गृह मध्ये तु गंगा स्नान फलं लभेत् स्नान काले पठेद्यस्तु शतकोटि फलं लभेत् यः पठेत् प्रियतो भक्त्या मुक्तः कोटिकुलः सः।
द्रव्यरूपा महाभागा स्नाने च तर्पणेऽपि च अभिषेके पूजने च पातु मां शुक्लरूपिणी विष्णुपाद प्रसूतासि वैष्णवी नाम धारिणी पाहि मां सर्वतो रक्षेत् गंगा त्रिपथगामिनी मंदाकिनी सदा पातु देहान्ते स्वर्गवल्लभा अलकनंदा च वामभागे पृथिव्यां यातु तिष्ठति भोगवती च पाताले स्वर्गे मंदाकिनी तथा पंचाक्षरमिमं मन्त्रं यः पठे शृणुयाद्यपि रोगी रोगात् प्रमुच्येत् बद्धो मुच्येत बन्धनात् गुर्विणी जनयेत् पुत्रं वन्द्या पुत्रवती भवेत् गंगा स्मरण मात्रेण निष्पापो जायते नरः यः पठेत् गृह मध्ये तु गंगा स्नान फलं लभेत् स्नान काले पठेद्यस्तु शतकोटि फलं लभेत् यः पठेत् प्रियतो भक्त्या मुक्तः कोटिकुलः सः द्रव्यरूपा महाभागा स्नाने च तर्पणेऽपि च अभिषेके पूजने च पातु मां शुक्लरूपिणी विष्णुपाद प्रसूतासि वैष्णवी नाम धारिणी पाहि मां सर्वतो रक्षेत् गंगा त्रिपथगामिनी मंदाकिनी सदा पातु देहान्ते स्वर्गवल्लभा अलकनंदा च वामभागे पृथिव्यां यातु तिष्ठति भोगवती च पाताले स्वर्गे मंदाकिनी तथा पंचाक्षरमिमं मन्त्रं यः पठे शृणुयाद्यपि रोगी रोगात् प्रमुच्येत् बद्धो मुच्येत बन्धनात् गुर्विणी जनयेत् पुत्रं वन्द्या पुत्रवती भवेत् गंगा स्मरण मात्रेण निष्पापो जायते नरः यः पठेत् गृह मध्ये तु गंगा स्नान फलं लभेत् स्नान काले पठेद्यस्तु शतकोटि फलं लभेत् यः पठेत् प्रियतो भक्त्या मुक्तः कोटिकुलः सः द्रव्यरूपा महाभागा स्नाने च तर्पणेऽपि च अभिषेके पूजने च पातु मां शुक्लरूपिणी विष्णुपाद प्रसूतासि वैष्णवी नाम धारिणी पाहि मां सर्वतो रक्षेत् गंगा त्रिपथगामिनी मंदाकिनी सदा पातु देहान्ते स्वर्गवल्लभा अलकनंदा च वामभागे पृथिव्यां यातु तिष्ठति भोगवती च पाताले स्वर्गे मंदाकिनी तथा पंचाक्षरमिमं मन्त्रं यः पठे शृणुयाद्यपि रोगी रोगात् प्रमुच्येत् बद्धो मुच्येत बन्धनात् गुर्विणी जनयेत् पुत्रं वन्द्या पुत्रवती भवेत् गंगा स्मरण मात्रेण निष्पापो जायते नरः यः पठेत् गृह मध्ये तु गंगा स्नान फलं लभेत् स्नान काले पठेद्यस्तु शतकोटि फलं लभेत् यः पठेत् प्रियतो भक्त्या मुक्तः कोटिकुलः सः द्रव्यरूपा महाभागा स्नाने च तर्पणेऽपि च अभिषेके पूजने च पातु मां शुक्लरूपिणी विष्णुपाद प्रसूतासि वैष्णवी नाम धारिणी पाहि मां सर्वतो रक्षेत् गंगा त्रिपथगामिनी मंदाकिनी सदा पातु देहान्ते स्वर्गवल्लभा अलकनंदा च वामभागे पृथिव्यां यातु तिष्ठति भोगवती च पाताले स्वर्गे मंदाकिनी तथा पंचाक्षरमिमं मन्त्रं यः पठे शृणुयाद्यपि रोगी रोगात् प्रमुच्येत् बद्धो मुच्येत बन्धनात् गुर्विणी जनयेत् पुत्रं वन्द्या पुत्रवती भवेत् गंगा स्मरण मात्रेण निष्पापो जायते नरः यः पठेत् गृह मध्ये तु गंगा स्नान फलं लभेत् स्नान काले पठेद्यस्तु शतकोटि फलं लभेत् यः पठेत् प्रियतो भक्त्या मुक्तः कोटिकुलः सः द्रव्यरूपा महाभागा
स्नाने च तर्पणेऽपि च अभिषेके पूजने च पातु मां शुक्लरूपिणी विष्णुपाद प्रसूतासि वैष्णवी नाम धारिणी पाहि मां सर्वतो रक्षेत् गंगा त्रिपथगामिनी मंदाकिनी सदा पातु देहान्ते स्वर्गवल्लभा अलकनंदा च वामभागे पृथिव्यां यातु तिष्ठति भोगवती च पाताले स्वर्गे मंदाकिनी तथा पंचाक्षरमिमं मन्त्रं यः पठे शृणुयाद्यपि रोगी रोगात् प्रमुच्येत् बद्धो मुच्येत बन्धनात् गुर्विणी जनयेत् पुत्रं वन्द्या पुत्रवती भवेत् गंगा स्मरण मात्रेण निष्पापो जायते नरः यः पठेत् ग्रह मध्ये तु गंगा स्नान फलं लभेत् स्नान काले पठेद्यस्तु शतकोटि फलं लभेत् यः पठेत् प्रियतो भक्त्या मुक्तः कोटिकुलः सः द्रव्य रूपा महाभागा स्नाने च तर्पणेऽपि च अभिषेके पूजने च पातु मां शुक्लरूपिणी विष्णुपाद प्रसूतासि वैष्णवी नाम धारिणी पाहि मां सर्वतो रक्षेत् गंगा त्रिपथगामिनी मंदाकिनी सदा पातु देहान्ते स्वर्गवल्लभा अलकनंदा च वामभागे पृथिव्यां यातु तिष्ठति भोगवती च पाताले स्वर्गे मंदाकिनी तथा पंचाक्षरमिमं मन्त्रं यः पठे शृणुयाद्यपि रोगी रोगात् प्रमुच्येत् बद्धो मुच्येत बन्धनात् गुर्विणी जनयेत् पुत्रं वन्द्या पुत्रवती भवेत् गंगा स्मरण मात्रेण निष्पापो जायते नरः यः पठेत् ग्रह मध्ये तु गंगा स्नान फलं लभेत् स्नान काले पठेद्यस्तु शतकोटि फलं लभेत् यः पठेत् प्रियतो भक्त्या मुक्तः कोटिकुलः सः द्रव्य रूपा महाभागा स्नाने च तर्पणेऽपि च अभिषेके पूजने च पातु मां शुक्लरूपिणी विष्णुपाद प्रसूतासि वैष्णवी नाम धारिणी पाहि मां सर्वतो रक्षेत् गंगा त्रिपथगामिनी मंदाकिनी सदा पातु देहान्ते स्वर्गवल्लभा अलकनंदा च वामभागे पृथिव्यां यातु तिष्ठति भोगवती च पाताले स्वर्गे मंदाकिनी तथा पंचाक्षरमिमं मन्त्रं यः पठे शृणुयाद्यपि रोगी रोगात् प्रमुच्येत् बद्धो मुच्येत बन्धनात् गुर्विणी जनयेत् पुत्रं वन्द्या पुत्रवती भवेत् गंगा स्मरण मात्रेण निष्पापो जायते नरः यः पठेत् ग्रह मध्ये तु गंगा स्नान फलं लभेत् स्नान काले पठेद्यस्तु शतकोटि फलं लभेत् यः पठेत् प्रियतो भक्त्या मुक्तः कोटिकुलः सः द्रव्य रूपा महाभागा स्नाने च तर्पणेऽपि च अभिषेके पूजने च पातु मां शुक्लरूपिणी विष्णुपाद प्रसूतासि वैष्णवी नाम धारिणी पाहि मां सर्वतो रक्षेत् गंगा त्रिपथगामिनी मंदाकिनी सदा पातु देहान्ते स्वर्गवल्लभा अलकनंदा च वामभागे पृथिव्यां यातु तिष्ठति भोगवती च पाताले स्वर्गे मंदाकिनी तथा पंचाक्षरमिमं मन्त्रं यः पठे शृणुयाद्यपि रोगी रोगात् प्रमुच्येत् बद्धो मुच्येत बन्धनात् गुर्विणी जनयेत् पुत्रं वन्द्या पुत्रवती भवेत् गंगा स्मरण मात्रेण निष्पापो जायते नरः यः पठेत् ग्रह मध्ये तु गंगा स्नान फलं लभेत् स्नान काले पठेद्यस्तु शतकोटि फलं लभेत् यः पठेत् प्रियतो भक्त्या मुक्तः कोटिकुलः सः द्रव्य रूपा महाभागा स्नाने च तर्पणेऽपि च
अभिषेके पूजने च पातु मां शुक्लरूपिणी विष्णुपाद प्रसूतासि वैष्णवी नाम धारिणी पाहि मां सर्वतो रक्षेत् गंगा त्रिपथगामिनी मंदाकिनी सदा पातु देहान्ते स्वर्गवल्लभा अलकनंदा च वाम भागे पृथिव्यां यातु तिष्ठति भोगवती च पाताले स्वर्गे मंदाकिनी तथा पंचाक्षरमिमं मन्त्रं यः पठे शृणुयाद्यपि रोगी रोगात् प्रमुच्येत् बद्धो मुच्येत बन्धनात् गुर्विणी जनयेत् पुत्रं वन्द्या पुत्रवती भवेत् गंगा स्मरण मात्रेण निष्पापो जायते नरः यः पठेत् गृह मध्ये तु गंगा स्नान फलं लभेत् स्नान काले पठेद्यस्तु शतकोटि फलं लभेत् यः पठेत् प्रियतो भक्त्या मुक्तः कोटिकुलः सः द्रव्यरूपा महाभागा स्नाने च तर्पणेऽपि च अभिषेके पूजने च पातु मां शुक्लरूपिणी विष्णुपाद प्रसूतासि वैष्णवी नाम धारिणी पाहि मां सर्वतो रक्षेत् गंगा त्रिपथगामिनी मंदाकिनी सदा पातु देहान्ते स्वर्गवल्लभा अलकनंदा च वाम भागे पृथिव्यां यातु तिष्ठति भोगवती च पाताले स्वर्गे मंदाकिनी तथा पंचाक्षरमिमं मन्त्रं यः पठे शृणुयाद्यपि रोगी रोगात् प्रमुच्येत् बद्धो मुच्येत बन्धनात् गुर्विणी जनयेत् पुत्रं वन्द्या पुत्रवती भवेत् गंगा स्मरण मात्रेण निष्पापो जायते नरः यः पठेत् गृह मध्ये तु गंगा स्नान फलं लभेत् स्नान काले पठेद्यस्तु शतकोटि फलं लभेत् यः पठेत् प्रियतो भक्त्या मुक्तः कोटिकुलः सः द्रव्यरूपा महाभागा स्नाने च तर्पणेऽपि च अभिषेके पूजने च पातु मां शुक्लरूपिणी विष्णुपाद प्रसूतासि वैष्णवी नाम धारिणी पाहि मां सर्वतो रक्षेत् गंगा त्रिपथगामिनी मंदाकिनी सदा पातु देहान्ते स्वर्गवल्लभा अलकनंदा च वाम भागे पृथिव्यां यातु तिष्ठति भोगवती च पाताले स्वर्गे मंदाकिनी तथा पंचाक्षरमिमं मन्त्रं यः पठे शृणुयाद्यपि रोगी रोगात् प्रमुच्येत् बद्धो मुच्येत बन्धनात् गुर्विणी जनयेत् पुत्रं वन्द्या पुत्रवती भवेत् गंगा स्मरण मात्रेण निष्पापो जायते नरः यः पठेत् गृह मध्ये तु गंगा स्नान फलं लभेत् स्नान काले पठेद्यस्तु शतकोटि फलं लभेत् यः पठेत् प्रियतो भक्त्या मुक्तः कोटिकुलः सः इति श्री विष्णुयामले शिव पार्वती संवादे संपूर्णम्।